संगवारी हो, ये मोर जय सतनाम भवन के ये हाल हे, अउ यहाँ पे ही हमर सतनामी समाज के बहुत सारे कार्यक्रम होथे, तो आप मन देख सकत हव, बहुत अच्छा जगह हे यहाँ, अउ बहुत शानदार लगथे यहाँ सेक्टर 6 भिलाई। तो आप सब स्वागत हे और बहुत अच्छा लगत हे भाई यहाँ पे हमन ला आके। भाई हो, आप मन ह कहाँ से आए हो? मैं हाँ खुर्सीपार कौन जगह ला? बाबा बालकनाथ मंदिर जगह। अच्छा, चलो बहुत बढ़िया है भाई। बाबा जी के असीम कृपा से। जी जी जी, बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम। जय सतनाम। मैं आ चुके हूँ ये भवन के बाहिर में। आओ देखो संगी, का हे ये पीछे में। संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो ह अच्छा लगत हे तो लाइक करो, कमेंट करो अउ शेयर करो, ताकि मैं ह अइसने अइसने बढ़िया वाले आप मन ला वीडियो बना के दे पाऊँ। संगवारी हो, आप मन ला भंडारा में खवई कइसे लगथे, आप मन मोला कमेंट करके बता सकत हव, अउ मोला तो बहुत मजा आथे। सेवा समिति सेक्टर 6 भिलाई, सतनाम सेवा समिति सेक्टर 6 भिलाई की तरफ से बहुत अच्छा व्यवस्था करे गे हवय और यहाँ पे खाए पी के भी व्यवस्था रखे गे हे, भंडारा के व्यवस्था रखे गे हे। और यहाँ पे ऐसे नहीं है संगवारी हो कि सिर्फ जो समाज में जुड़े हुए व्यक्ति वही मन ह आके यहाँ पे भोजन पा सकथे। यहाँ पे हर समाज के व्यक्ति मन ह भी आके भोजन के व्यवस्था रखे गे हे। तो चलो आओ देखथन थोड़ा से आगे का का अउ बनावत हवे। कहाँ से आऊँगा अंदर? उधर से आओ, इधर में खिलन लगो। देखो संगवारी हो, पूरा भंडारा लगे हवे और यहाँ पे भोजन के बहुत अच्छा व्यवस्था करे गे हे। देखे जा सकथे संगवारी हो कि यहाँ पूरा टब में भरे हवे, भोजन पूरा भरे हे। और हमर जौन वर्कर भाई साहब मन हे, ओमन ह बढ़िया अपन भोजन के व्यवस्था में लगे हवे। आप सब देख सकथो संगवारी हो। ये का है भैया? टमाटर की चटनी, दाल है। अरे देखो, बहुत बढ़िया सुंदर लगत हे दाल ह, कितना सुंदर दिखत हे भाई। वो बड़ा मेहनत से ये सब खाना पीना बनथे। और जौन व्यक्ति मन ह आग में लगातार रही के ये गोभी के सब्जी, वाह, कितना सुंदर दिखत हे, लाल लाल दिखत हे भाई हो, देख के तो लालच आ जाथे जी ये सब्जी मन ला। अउ ये ग्रेवी बनावत हे, जेला हमर छत्तीसगढ़ी में हमन रसा कहिथन, और बड़ा सुंदर दिखत हवय। ये सब ला देखे से तो मुंह में पानी आ जाथे रे भाई। हम लोग का भी तो लो ना फोटो वोटो। नहीं, बिल्कुल बिल्कुल नहीं, पहले बना लेता हूँ, उसके बाद में, है ना? ये बंधी भाजी, आलू, है ना भैया? आलू बंधा। आलू बंधा। ये आलू ला उबालत हवय। अब बहुत एले, एमे का बनही गा? छोला बनही? मिक्स वेज बनाही। अच्छा। दाल बन रहा है। ठीक, ठीक, ठीक। ये मोर भाई जौन अभी आलू ला उबालत हे, ये मिस्त्री साहब। अच्छा, अच्छा, सब्जी बनाथे। और सब कोई लाइन से आ जाओ भाई हो, आप सबके तस्वीर बिल्कुल ले जा सके। ये हमर ठेकेदार भाई हे और एकर ही व्यवस्था से सारी चीज़ें जौन होत हे सतनाम सेवा समिति भिलाई सेक्टर 6 में। और बहुत शानदार, कल भी हम आए रहे, कल रात में भी भोजन बने रहिस हे और बहुत शानदार सब्जी वब्जी बनाए रहिस हे। पूरा परिवार मिलके हमन खाए हन और हमर समाज के व्यक्ति मन भी बड़ा उंगली चाट चाट के खाइस हे, बड़ा अच्छा लगिस हे। तो चलो आगे अउ कुछ भाई मन से मिलथन हम। अब मोर मिस्त्री साहब एक झन कहाँ चल दिस? आ जाओ भाई, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आए, यो यूट्यूब चैनल में मोर आही। श्री भाई, एकर भी बहुत बड़ा योगदान हवय। कल के लगातार सवेरे 9 बजे से मैं आए रहे हूँ तो देखे हूँ, साथ में लगे हुए और आज तक लगे हैं। बड़ा मेहनत से खाना बनथे भाई हो। और एक ही चीज़ मैं कहना चाहूँ, यहाँ पे एक संदेश है कि कभी भी खाना ला नुकसान नहीं पहुँचाना है, जितना आवश्यकता है उतना खाओ और मस्त रहो और स्वस्थ रहो। कैसे भैया, सही बात है जी? चलो अब हम मिलथन हमर दीदी भाई बहिनी मन से, दीदी मन से कि उहू मन ह बड़ा मेहनत से खान पान बनावत हवय। ये देखो, हमर दाई मन ह कैसे भांटा चुनत हवय, है ना भाई? एकर साथ में एती में देखावं आप ला, तो ये ह बंधी भाजी ला गिलास में चुनत हे, है ना भाई? अब गिलास में का हे, ज़्यादा मेहनत नहीं लगे, जल्दी जल्दी छकाछक कटा जाथे वो ह। अब बहुत सुंदर है, बहुत अच्छा काम चलत हे यहाँ पे। ए दे मोर दाई ह दिखावत हवय बढ़िया हरियर हरियर मिर्चा, है ना भाई? अउ ए दे पूरा मिर्चा के काम धाम एमेर चलत हवे, बहुत अच्छा लगत हे हमला। अब मिर्चा ला ज़्यादा नहीं खाना भाई, है ना, पेट में गर्मी हो जाथे, हैं? ठीक, ठीक, ठीक। एती भी संगवारी हो, मतलब ये जगह में पूरा जौन है खान पान के व्यवस्था चलत हवे और बहुत अच्छा लगथे जब कहीं पे भंडारा वगैरह होथे, काबर का तो बहुत सारे व्यक्ति मन ला खाए पिए के व्यवस्था अच्छा हो जाथे। और एक प्रकार से देखे जाए तो भंडारा हर जगह में एक सहपाठी के साथ में होना चाहिए। संगवारी हो, आप सब झन देख सकथव कि भंडारा के सब झन बढ़िया से मजा लेत हे। एक तरफ में महिला और चलत हवय, लोग लइका समेत माई पिल्ला आके यहाँ पे भोजन के मजा लेवत हवय। और जौन व्यक्ति मन ये साल नहीं पहुँचे हे, तो आने वाले साल में ज़रूर आप मन पहुँचो। अब मैं तो यही कहत हौं संगवारी हो कि हर समाज में ये एक प्रेरणा होना चाहिए, ताकि कभी-कभी ऐसे भी रहिथे कि कुछ व्यक्ति मन ला ये खाना नसीब भी नहीं होय। भैया मन सब्जी के इंतजार में खड़े हवे, तो भाई ये हमर सब्जी वाले का आ रहे ना भी आ रहे। समाज मन ह और समाज के साथ में और भी अन्य समाज के व्यक्ति मन भी आथे यहाँ पे, और ओमन भी हमर भंडारा के मजा लेथे। और हर समाज में ये भंडारा के कार्यक्रम होना ही चाहिए, ताकि कभी-कभी ऐसे भी रहिथे कि कुछ व्यक्ति मन ला जो खाना समय पे नसीब नहीं हो पावे, भंडारा के होए के माध्यम से परिवार मन एक अच्छा लुत्फ ले पाथे और बढ़िया से पेट भर खा सकथे। एक संदेश है संगवारी हो, आप मन ला जौन भी खाना लेना है, अपन व्यवस्था के अनुसार, अपन पेट के अनुसार लो खाना, ज़्यादा खर्चा मत करो। अब फेंकाना नहीं चाहिए, कहे के मतलब ये है, फेंकाना नहीं चाहिए बोलो, है ना भाई? और खाना खराब मत करो, जितना आवश्यकता है उतना ले लो। दोबारा अउ आके तीन बार, चार बार, पांच बार भी ले सकत हो। देख लिया आपके पूरा सब यहाँ पे व्यवस्था लगे हवय। चलो अब फिर ये हमर दीदी भाई दाई मन ह सब्जी काटत हे, तो बढ़िया ये बंधी भाजी छोटे छोटे चाकू में चलत हे। एक जगह चलत रहिस हे गिलास में, अभी यहाँ पे चाकू में काटत हे। अरे, आओ भतीजा, मोर भतीजा भी आए हवे। बता, बता दे, बता दे, छोड़। चल भतीजा, एक बार हाथ हिलाओ मजे से। ये मोर भतीजा हवे, ये हवे पुलिस में, और बहुत अच्छा लगथे जब परिवार ह कुछ सरकारी नौकरी में रहिथे, खासकर पुलिस में, बहुत मजा आथे। बोलो जय सतनाम, जय सतनाम। जय सतनाम।